मांगल्यमूर्ति महात्रिपुर सुंदरी परब्रह्म शक्ति श्रीराजराजेश्वरी प्रेरणाय श्रीराजराजेश्वरी प्रीत्यर्थं मम सकलारिष्ट निवारणार्थं एकावर्ती ललित सहस्रनाम पठनम् अहं करिष्ये। श्री गुरुभ्यो नमः। श्री गणाधिपतये नमः। श्री महात्रिपुर सुंदरे नमः। मज्जत्कामेश मानस अनाकलिक सादृश्य चुबक श्री विराजिता कामेश भद्र मांगल्य सूत्र शोभित कंदर कनकांगद केयूर कमनीय भुजान्वित रत्नकैवेय चिंताकालोल मुक्ता फलान्वित कामेश्वर प्रेम रत्न मणि प्रतिपणस्तनी नाभ्यालवाल रोमाली लता फलाकुचद्वय लक्ष रोमालता दारा तासमन्तेय मध्यमा स्तनभारा दलन्मध्य पट्टबन्धवलिकया अरुण कौसुम्बा वसनभास्वतटी तटी रत्नकिङ्किणी कारम्या रशनादामभूषिता कामेशज्ञात सौभाग्या मार्दमोरुद्वयान्विता माणिक्या मुकुलाकारा जानुद्वय विराजिता इंद्रगोपा परिषिप्ता स्मरलोणा भुजंगिका गूढ़कुल्फा कूर्मवृष्टा जयष्णो प्रपदान्विता नखदीदि संचन्ना नमज्जनतमो गुणा कामदायिनी देवर्षि गण संघाता स्तूयमानात्मवैभवा बंडासुरा वधोद्युक्ता शक्ति सेना समन्विता संपत्करी समारूढ़ा सिंदूरा वज्रसेविता अश्वरूढ़ा दिष्टिताश्वा कोटि कोटि विरावृता चक्र राजा रथारूढ़ा सर्वायुधा परिष्कृता गेय चक्र रथारूढ़ा मंत्रिणी परिसेविता गिरिचक्र रथारूढ़ा दंडनाथा पुरस्कृता ज्वालामालिनी काक्षिप्ता वैनि प्राकार मध्यका बंड सैन्यावधोद्युक्ता शक्ति विक्रम हर्षिता नित्या पराक्रमाटोपा निरीक्षणा समुत्सका बंडपुत्रा वधोद्युक्ता बाला विक्रम नंदिता मंत्रिण्याम्बा विरचिता विशंगावदतोषिता विशुक्रा प्राणहरणा वाराही वीर्यनंदिता कामेश्वरा मुखालोका कल्पिता श्री गणेश्वरा महागणेश निर्भिन्ना विघ्नयंत्रा प्रहर्षिता भंडासुरेन्द्र निर्मुक्ता शस्त्र प्रत्यस्त्र वर्षिणी करांगुलेन कोत्पन्ना नारायणा दशाकृति महापाशुपतास्त्राग्नि निर्दग्धा सुरसैनिका कामेश्वरास्त्र निर्दग्धा सबंडासुरशून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादि देव संस्तुत वैभवा हरनेत्राग्नि संदग्धा काम संजीवनौषधि श्रीमद्भागवकोटैक्या स्वरूपा मुख पंकजा घंटादा कटिपर्यंता मध्यकोटा स्वरूपिणी शक्तिकोटैकतापन्ना कट्यधोभागधारिणी पद्मनाशिनी निष्क्रोधा निष्कशमने निर्लोभा लोभनाशिनी निस्संशया संशयग्नि निर्भवा भवनाशिनी निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा मृत्युमदनी निष्क्रिया निष्परिग्रह निष्ठुला निरचिकुरा निरपाया निरत्यया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा दुष्टदूरा दुराचारा शमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानालेखवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमंगला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमंत्रा स्वरूपिणी सर्वयंत्रात्मिका सर्वतंत्र रूपा मनोन्मनी
माहेश्वरी महादेवी महालक्ष्मी मृडप्रिया महारूपा महापूज्या महापातकनाशिनी महामाया महासत्त्वा महाशक्तिर्महारथी महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धिर्महासिद्धिर्महायोगेश्वरेश्वरी महातंत्रा महामंत्रा महायंत्रा महासना महायागा क्रमाराध्या महाभैरव पूजिता विद्या चंद्रमंडल मध्यगा चारुरूपा चारुहस्ता चारुचंद्रा कलाधरा चराचरा जगन्नाथा चक्रराजा निकेतना पार्वती पद्मनयना पद्मरागा समप्रभा पंचप्रेतासनासीना पंचब्रह्मा स्वरूपिणी चिन्मयी परमानंदा विज्ञानागणरूपिणी ध्यानरूपा धर्माधर्मायर्जिता विश्वरूपा जागरिणी स्वपन्ती तैजसात्मिका सुप्तराजात्मिका तुर्या सर्वावस्था विवर्जिता सृष्टिकर्ते रमारूपा गोप्री गोविंदरूपिणी संहारिणी रुद्ररूपा तिरोधानाधरेश्वरी सदाशिवानुग्रहरा पंचकृत्या परायणा भानुमंडल मध्यस्था भैरवी पदमालिनी पद्मासना भगवती पद्मनाभा सहोदरी उन्मेषायि विशोत्पन्ना विपन्ना भुवनावली सहस्रशीर्षवदना सहस्राक्षी सहस्रपाद आब्रह्मा कीटजननी वर्णाश्रम विदायिनी निजाज्ञा रूपनिगमा पुण्या पुण्या फलप्रदा श्रुतिसीमन्त सिन्दूरी कृतपादाब्जदूलिका सकलागम संदोहा शुद्धि संपुट मौक्तिका पुरुषार्था प्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी अंबिका नागीधना हरि ब्रह्मेन्द्र सेविता नारायणी नादरूपा नामरूपा विवर्जिता ह्रींकारे ह्रीमती हृद्या हेयोपालेयवर्जिता राजराजार्जिता राज्ञी रम्या राजीवलोचना रंजनी रमणीरस्या रणकिङ्किणी मेखला रमा रागेन्दुवदना रतिरूपा रतिप्रिया दाक्षाकरी राक्षसज्ञी रामा रमणलम्पटा काम्य कामा कलारूपा कदम्बा कुसुमप्रिया कल्याणी जगती कंदा करुणा रससागरा कलावती कलालापा कांता कादंबरी प्रिया वरदा वामनयना वारुणी मदविह्वला विश्वालिका वेदविद्या विद्याचल निवासिनी विधात्री वेदजननी विश्वमाया विलासिनी क्षेत्र स्वरूपा क्षेत्रेशी क्षेत्र क्षेत्रज्ञपालिनी क्षयवृद्धि विमुक्ता क्षेत्रपाला समर्जिता विजया विमला वन्द्या वन्दारुजनवत्सला वाग्वादिनी वामकेशी वैनिमण्डलवासिनी भक्तिमत्कल्पलतिका पशुपाशा विमोचनी समृता शेषपाखण्डा सदाचारा प्रवर्तिका तापत्रयाग्नि संतप्ता समल्लादन चंद्रिका करुणे तापसाराध्या तनुमध्या तमोपहा चितिसला लक्षार्ता चिदेकार स्वरूपिणी स्वात्मानंदा लवीभूता ब्रह्माद्यानंद संतति परा प्रत्यक्षति रूपा पश्यन्ति परदेवता मध्यमा वैकरे रूपा भक्तमानसहंसिका कामेश्वरा प्राणनाडी कृतज्ञा कामपूजिता श्रृंगारा रससंपूर्णा जया जालंधर स्थिता ओड्याणा पीठनिलया बिन्दुमण्डलवासिनी रहोयागा क्रमाराध्या रहस्तर्पणतर्पिता सत्यप्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडरंगा देवतायुक्ता षाढुन्या परिपूरिता नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाणा सुखदायिनी नित्यषोडा शिकारूपा श्रीकण्ठार्धा शरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी
ಮೂಲ ಪ್ರಕೃತಿರವ್ಯಕ್ತ ವ್ಯಕ್ತ ವ್ಯಕ್ತ ಸ್ವರೂಪಿಣಿ ವ್ಯಾಪಿನಿ ವಿವಿಧಾಕಾರ ವಿದ್ಯಾ ವಿದ್ಯಾ ಸ್ವರೂಪಿಣಿ ಮಹಾಕಾಮೇಶ ನಯನ ಕುಮುದಾಲಾದ ಕೌಮುಲಿ ಭಕ್ತಹಾರ್ದ ತಮೋ ಭೇದ ಭಾನುಮದ್ಭಾನು ಸಂತತಿ ಶಿವದೂತಿ ಶಿವಾರಾಧ್ಯ ಶಿವಮೂರ್ತಿ ಶಿವಂಕರಿ ಶಿವಪ್ರಿಯ ಶಿವಪರ ಶಿಷ್ಟೇಶ ಶಿಷ್ಟ ಪೂಜಿತ ಅಪ್ರಮೇಯ ಸ್ವಪ್ರಕಾಶ ಮನೋವಾಚ ಮಗೋಚರ ಚಿಚ್ಛಕ್ತಿ ಚೇತನ ರೂಪ ಜಡಶಕ್ತಿ ಜಡಾತ್ಮಿಕ ಗಾಯತ್ರಿ ವ್ಯಾಹೃತಿ ಸಂಧ್ಯಾ ದ್ವಿಜಬೃಂದ ನಿಷೇವಿತ ತತ್ವಾಸನ ತತ್ವಮಯಿ ಪಂಚಕೋಶಾಂತರ ಸ್ಥಿತ ನಿಸೀಮಾ ಮಹಿಮಾ ನಿತ್ಯ ಯೌವನ ಮದಶಾಲಿನಿ ಮದಪೂರ್ಣಿತರಕ್ತಾಶಿ ಮದಪಾಟಲ ಗಂಡವು ಚಂದನ ದಿಗ್ಗಾಂಗಿ ಚಾಂಪೇಯ ಕುಸುಮ ಪ್ರಿಯ ಕುಶಲ ಕೋಮಲಾಕಾರ ಕುರುಕುಲ್ಲ ಕುಲೇಶ್ವರಿ ಕುಲ ಕುಂಡಾಲಯ ಕೌಲ ಮಾರ್ಗ ತತ್ಪರ ಸೇವಿತ ಕುಮಾರ ಗಣನಾಥಾಂಬ ತುಷ್ಟಿ ಪುಷ್ಟಿ ಮಲ್ಲತಿ ಶಾಂತಿ ಸ್ವಸ್ತಿಮತಿ ಕಾಂತಿರ್ನಂದಿನಿ ವಿಘ್ನನಾಶಿನಿ ತೇಜೋವತಿ ತ್ರಿನಯನ ಲೋಲಾಕ್ಷಿ ಕಾಮರೂಪಿಣಿ ಮಾಲಿನಿ ಹಂಸಿನಿ ಮಾತಾ ಮಲಯಾಚಲವಾಸಿನಿ ಸುಮುಖಿ ನಳಿನಿ ಶುಭ್ರೋ ಶೋಭನಾ ಸುರನಾಯಿಕಾ ಕಾಲಕಂಠೆ ಕಾಂತಿಮತಿ ಶೋಭಿನಿ ಸೂಕ್ಷ್ಮರೂಪಿಣಿ ವಜ್ರೇಶ್ವರಿ ವಾಮದೇವಿ ವಯೋವಸ್ತಾ ವಿವರ್ಜಿತ ಸಿದ್ದೇಶ್ವರಿ ಸಿದ್ಧವಿದ್ಯಾ ಸಿದ್ಧಮಾತಾ ಯಶಸ್ವಿನಿ ವಿಶುದ್ಧ ಚಕ್ರ ನಿಲಯ ರಕ್ತವರ್ಣ ತ್ರಿಲೋಚನ ಖಟ್ವಾಂಗಾದಿ ಪ್ರಹರಣ ವದನೈಕಾ ಸಮನ್ವಿತ ಪಾಯಸಾನ್ನ ಪ್ರಿಯ ತತ್ಸ ಪಶುಲೋಕ ಭಯಂಕರಿ ಅಮೃತಾದಿ ಮಹಾಶಕ್ತಿ ಸಮೃತಾಡಾತಿನೀಶ್ವರಿ ಅನಾಹತಾಕ್ಷ ನಿಲಯ ಶ್ಯಾಮಭಾವದನದ್ವಯ ದಂಶೋಜ್ವಲಾಕ್ಷ ಮಾಲಾಧೀಧರ ರುಧಿರ ಸಂಸ್ಥಿತ ಕಾಲರಾತ್ರ ದಿಶಗೌನಾವೃತ ಸಿಕ್ತೌಧನ ಪ್ರಿಯ ಮಹಾವೀರೇಂದ್ರ ವರದಾ ಲಾಕಿನ್ಯಾಂಬಾ ಸ್ವರೂಪಿಣಿ ಮಣಿಪೂರಾಂಚಲಯ ವದನತ್ರಯ ಸಂಯುತ ವಜ್ರಾಧಿಕಾಯುಧೋಪೇತ ಡಾಮರ್ಯಾದಿ ವಿರಾವೃತ ರಕ್ತವರ್ಣ ಮಾಂಸನಿಷ್ಠ ಉಡಾನ ಪ್ರೀತ ಮಾನಸ ಸಮಸ್ತ ಭಕ್ತ ಸುಖದ ಲಾಕಿನ್ಯಾಂಬಾ ಸ್ವರೂಪಿಣಿ ಸ್ವಾದಿಷ್ಟಾನಾಂ ಜಗತ ಚತುರ್ವಕ್ತ ಮನೋಹರ ಶೂಲಾದ್ಯಾಯುಧ ಸಂಪನ್ನ ಪೀತವರ್ಣಾತಿ ಗರ್ವಿತ ಮೇಧೋನಿಷ್ಠ ಮಧುಪ್ರೀತ ಬಂದಿನ್ಯಾದಿ ಸಮನ್ವಿತ ಗರ್ಜನ್ಯಾಸಕ್ತ ಹೃದಯ ಹಾಕಿನಿ ರೂಪಧಾರಿಣಿ ಪೂರ್ಣಾಧಾರಾಂಬುಜಾರೂಢ ಪಂಚವಕ್ತಾಸ್ತಿ ಸಂಸ್ಥಿತ ಅಂಕುಶಾದಿ ಪ್ರಹರಣ ವರದಾದಿ ನಿಷೇವಿತ ಮುಗ್ಧಧನಾಸಕ್ತ ಚಿತ್ತ ಸಾಕಿನ್ಯಾಂಬಾ ಸ್ವರೂಪಿಣಿ ಆಜ್ಞಾ ಚಕ್ರಾಬ್ಜ ನಿಲಯ ರಕ್ತವರ್ಣ ಷಡಾನನ ಮಜ್ಜ ಸಂಸ್ಥಾ ಹಂಸವತಿ ಮುಖ್ಯ ಶಕ್ತಿ ಸಮನ್ವಿತ ಹರಿದಾನೈಕರಸಿಕಾ ಹಾಕಿನಿ ರೂಪಧಾರಿಣಿ ಸಹಸ್ರದಲ ಪದ್ಮಸ್ಥ ಸರ್ವವರ್ಣೋಪಶೋಭಿತ ಸರ್ವಾಯುಧಾಧರ ಶುಕ್ಲ ಸಂಸ್ಥಿತ ಸರ್ವತೋಮುಖಿ ಸರ್ವೋದನಾಗೀತ ಚಿತ್ತ ಶಾಕಿನ್ಯಾಂಬಾ ಸ್ವರೂಪಿಣಿ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಧರ್ಮೈರ್ಮೇಧ ಶ್ರುತಿ ಶ್ರುತಿನನುತ್ತಮ